मूं पोइ सबक में तव्हांखे हेडिंग फॉर पैराग्राफ स्टाइल ठाहिण लाइ चयो हो। मूंखे तव्हांजा रेस्पॉन्सिस ॾाढा वणिया। मूंखे ख़ुशी आहे त मुंहिंजा ट्यूटोरियल्स तव्हांखे डिज़ाइनिंग में इलाही कम पिया अचनि या घटि में घटि तव्हांजे वर्क फ्लो खे आसान पिया ठाहिनि। त दोस्तों, हेसि ताईं असां पहुची विया आहियूं। हाणे बॉडी पैराग्राफ स्टाइल्स खे ठाहिण था सिखूं। बॉडी टेक्स्ट पैराग्राफ स्टाइल्स। अडोबी InDesign में तव्हांखे घणा स्टाइल संभालणा पवंदा हूंदा, जीअं त हेडिंग्स ऐं सब हेडिंग्स। आमतौर ते इन्हनि खे नुमाया ठाहिण लाइ बोल्ड ऐं वॾा फॉन्ट्स कया वेंदा आहिनि। हाणे तव्हांखे बॉडी पैराग्राफ स्टाइल सेखारियां थो। वॾे टेक्स्ट जो मजमूओ बॉडी हूंदो आहे, इन करे हिन खे सेकेंडरी टेक्स्ट बि चइबो आहे। InDesign यूज़र्स सेकेंडरी टेक्स्ट लाइ मुख़्तलिफ़ स्टाइल इस्तेमालु कंदा आहिनि। यकीनन तव्हां पंहिंजा स्टाइल्स पाण ठाहे सघो था ऐं उन्हनि खे को बि नालो ॾेई सघो था। मां बॉडी टेक्स्ट छॾणु पसंदि कंदो आहियां, तंहिं करे तव्हांखे बि उहो ई करणु खपे। तव्हां हिन खे जीअं चाहे बदिले बि सघो था। ॿिया स्टाइल्स मुतासिर थींदा या न, उन्हनि जी फिकर न करणी पवंदी। बॉडी पैराग्राफ किथे मिलंदा? इन खां अॻु में जो आउं हिन जो जवाबु ॾियां, ज़हन में रखिजो त माइक्रोसॉफ्ट वर्ड में टेक्स्ट फॉर्मेटिंग प्रीसेट्स पहिरियां खां ई हूंदा आहिनि। ख़ुशकिस्मती सां माइक्रोसॉफ्ट वर्ड में उहे प्रीसेट्स हिते मौजूदु हूंदा आहिनि, त असां आसानी सां MS वर्ड में एॾनि सारनि वर्ड्स ते पैराग्राफ स्टाइल्स अप्लाई करे सघूं था। पर बदकिस्मती सां InDesign में उहे बिल्ट इन प्रीसेट्स कोन्हनि। त जे तव्हांखे पैराग्राफ स्टाइल्स खपनि त उन्हनि खे पैराग्राफ स्टाइल्स पैनल में पहिरीं ठाहिणा पवंदा। पर रुको, इहो हिते ख़तमु नथो थिए। ॾिठो वञे त हीउ उहा सही आहे। जे InDesign में इहे प्रीसेट्स हुजनि बि हा त यूज़र्स InDesign में टेक्स्ट खे माइक्रोसॉफ्ट वर्ड वांगुरु ट्रीट कंदा। मुंहिंजो मतिलबु स्टाइलिंग पैनल खे इग्नोर कंदा। उहा बेसिक पैराग्राफ स्टाइल बॉडी टेक्स्ट जहिड़ो कमु करे वेंदो आहे, पर असांखे इहो बॉडी टेक्स्ट स्टाइलिंग वांगुरु कॾहिं बि इस्तेमालु न करणु खपे। बॉडी पैराग्राफ्स कीअं इस्तेमालु कबा आहिनि? बॉडी पैराग्राफ स्टाइल्स खे प्रैक्टिस करण जो बहितरीन तरीक़ो आहे मॉक डॉक्यूमेंट ठाहिणु। मिसाल तौर सां आउं हिन सादे ब्रोशर लाइ लेआउट थो ठाहियां। तव्हां इहो ब्रोशर डिस्क्रिप्शन मां डाउनलोड करे सघो था। मां अॻे ट्यूटोरियल में स्टाइल्स खे ठाहिणु सेखारियो हो। जे तव्हांखे स्टाइल्स ठाहिणु नथा अचनि त मुंहिंजे चैनल ते पैराग्राफ स्टाइल्स जो प्लेलिस्ट ज़रूरु ॾिसिजो। स्टाइल्स ठाहिण खां पोइ स्टाइलिंग ऑप्शंस खोलियो ऐं हिन खे बॉडी टेक्स्ट पैराग्राफ स्टाइल जो नालो ॾियो। बेसिक कैरेक्टर फॉर्मेट्स में हिन स्टाइल सां असां तजुर्बो करे सघूं था, छो त ही सेकेंडरी टेक्स्ट आहे। असांखे नंढड़ो टेक्स्ट ऐं रेगुलर फॉन्ट स्टाइल इस्तेमालु करणु खपे। हिन खे लेटो रेगुलर फॉन्ट थो ॾियां। साइज़ हुजे 12 पॉइंट्स, लीडिंग 14 पॉइंट्स। इंडेंट्स एंड स्पेसिंग ते वञी लेफ्ट अलाइनमेंट खे चूंडियो। कैरेक्टर कलर ते वञी ब्लैक कलर चूंडियो। ओके थो करियां। जॾहिं तव्हां बॉडी पैराग्राफ स्टाइल्स ठाहे वरिता आहिनि, हाणे असांखे हिननि पैराग्राफ्स ते स्टाइल लागू करणु खपे। पैराग्राफ स्टाइल्स पैनल खोलियो, विंडो ते वञो, स्टाइल
ऐं पैराग्राफ स्टाइल। शॉर्टकट की आहे F11। पंहिंजो कर्सर हिन पैराग्राफ ते रखो, पोइ पैराग्राफ स्टाइल्स पैनल ते वञी बॉडी टेक्स्ट पैराग्राफ ते क्लिक करियो। ॾिसो, हुननि जा विजुअल प्रॉपर्टीज़ टेक्स्ट ते अप्लाई थी विया आहिनि। हाणे तव्हांजो पेज लेआउट ठीक मुंहिंजे स्क्रीन वांगुरु ॾिसण में अचणु खपे। केॾो सुहिणो पियो लॻे, हा न? पर छा जे तव्हांखे पैराग्राफ स्टाइल्स लेफ्ट अलाइन न खपे? आसान आहे। रुगो बॉडी पैराग्राफ स्टाइल ते राइट क्लिक करियो ऐं एडिट खणो। इंडेंट्स एंड स्पेसिंग ते वञो, हिन जी अलाइनमेंट सेंटर करे छॾियो। हाणे जे तव्हां तब्दीलियूं ॾिसणु चाहियो था त हिन प्रिव्यू खे चेक करियो। ॾिसो त पैराग्राफ सेंटर अलाइन थी वियो आहे। तव्हां हिन जो अलाइनमेंट लेफ्ट जस्टिफाई बि रखी सघो था। ओके थो करियां। ॾिसो त ही टेक्स्ट लेफ्ट जस्टिफाइड थी वियो आहे। तव्हां हिन जी सेटिंग्स कॾहिं बि बदिले सघो था। ॾाढो फास्ट ऐं सवलो तरीक़ो आहे। रीडिफाइंड स्टाइल्स। पैराग्राफ स्टाइल्स खे ठाहिण जो ॿियो बि तरीक़ो हूंदो आहे, जेको मूं ॿिए के ट्यूटोरियल में कॾहिं बि न ॿुधायो, जेको आहे रीडिफाइंड स्टाइल्स ऑप्शन। ध्यान में रखिजो त तव्हांखे इहो ऑप्शन इन डिज़ाइन जे इंटरफेस ते किथे बि न मिलंदो, न पैराग्राफ स्टाइल्स पैनल में, न ही मास्टर पेज टेम्पलेट्स जे पैनल में। बॉडी पैराग्राफ स्टाइल ते राइट क्लिक करियो, हिते बि न मिलंदो। हाणे हलो हिन पैराग्राफ स्टाइल ते टेक्स्ट जो स्टाइल तो बदिलियां। हिन कंट्रोल टूल बार खे इस्तेमाल करे हिन टेक्स्ट जे फॉन्ट खे तो बदिलियां। हलो त गो बोल्ड फॉन्ट तो रखां। हिन जी साइज 16 पॉइंट्स तो रखां। इहो सिर्फ़ डिमॉन्स्ट्रेशन जे लाइ आहे। तव्हां जहिड़ो मर्ज़ी चाहियो फॉन्ट रखी सघो था, जेके बि तव्हांजे पीसी में इंस्टॉल्ड आहिनि। इहो थोरो टेक्स्ट तो खणा। बॉडी पैराग्राफ स्टाइल ते राइट क्लिक तो करियां त ॾिसो रीडिफाइन स्टाइल ऑप्शन ज़ाहिर थी वियो आहे। पहिरीं ही हिते न हो। इहो ऑप्शन तॾहिं ई ज़ाहिर थींदो आहे जॾहिं पैराग्राफ ते पहिरीं खां ई का बि तब्दीली करी वई हुजे। रीडिफाइन स्टाइल खे खणो। बेसिकली ही खयल पैराग्राफ स्टाइल ते नया डिफाइन थियल स्टाइल्स में बदिले छॾंदो आहे। इहो ऑटोमेटिकली सॼे टेक्स्ट खे मुतासिर कंदो जिते जिते इहो अप्लाई थियल हो। हलो त हिकिड़ो दफ़ो भेरो था ॾियूं। मां पुराणे ट्यूटोरियल वारे इन डिज़ाइन डॉक्यूमेंट खे इस्तेमाल तो करियां। मां हिन सभिनी खे फॉर्मेट करे छॾियो आहे, सिवाय हिन बॉडी पैराग्राफ जे। जीअं तव्हां पैराग्राफ स्टाइल्स पैनल में ॾिसी सघो था त रुगो 4 हेडिंग स्टाइल ठहियल आहिनि। हलो पैनल जे हेठि हिन आइकन ते क्लिक करे हिकिड़ो बॉडी स्टाइल ठाहियूं था। हिन नए पैराग्राफ स्टाइल ते राइट क्लिक करियो ऐं एडिट पैराग्राफ स्टाइल चूंडियो। हिन जो नालो बॉडी टेक्स्ट था रखूं। फ़िलहाल हिन ॿिन्हिनि खे नो पैराग्राफ स्टाइल था रखूं। पोइ बेसिक कैरेक्टर फॉर्मेट्स ते वञो। हिन जो फॉन्ट फैमिली लेटो तो रखां। फॉन्ट स्टाइल रेगुलर हुजे। साइज 12 पॉइंट्स। बॉडी पैराग्राफ कॾहिं बि कैपिटल में न हूंदा आहिनि, तंहिं करे नॉर्मल तो रखां। लीडिंग भले हुजे 14 पॉइंट्स। कैरेक्टर कलर ते वञो ऐं ब्लैक कलर तो खणा। हाणे हलो त हिन बॉडी स्टाइल के हिननि सभिनी पैराग्राफ्स ते अप्लाई था करियूं। तव्हां पंहिंजो कर्सर हिन पैराग्राफ ते हिते रखिजो। पोइ पैराग्राफ स्टाइल पैनल ते
बॉडी स्टाइल ते क्लिक कजो। अहिड़ी तरह ॿियनि सभिनी पैराग्राफ्स लाइ था करियूं डॉक्यूमेंट जे आख़िर ताईं, छो त हिकिड़ो दफ़ो इहो अप्लाई करे वरितो असां हिन सभिनी पैराग्राफ्स जी अपीयरेंस आराम सां हिकिड़े क्लिक में बदिले सघूं था। फर्ज़ करियो त तव्हांखे टेक्स्ट जे लाइन्स जी स्पेसिंग पसंदि न पई अचे त हर पैराग्राफ ते हिकु हिकु करे अप्लाई करण जे बजाए असांखे रुगो बॉडी टेक्स्ट जो स्टाइलिंग विंडो खोलणो पवंदो। बॉडी टेक्स्ट जो विंडो खोलियो, बेसिक कैरेक्टर फॉर्मेट्स ते वञो ऐं हिन जी लीडिंग 14 पॉइंट्स खे वधाए 18 पॉइंट्स रखो। ॾिसो हिन सॼे डॉक्यूमेंट जे लाइन जी स्पेसिंग हिकिड़े ई क्लिक सां बदिलजी वई आहे। हाणे फर्ज़ करियो तव्हांखे हिननि पैराग्राफ जी अलाइनमेंट पसंदि नाहे आई। तव्हांखे रुगो इहो करणो हूंदो त बॉडी स्टाइल खे वरी खां खोलियो। हलो त हिन विंडो खे थोरो साइड ते थो रखां त जीअं तव्हां चेंजिस ॾिसी सघो। इंडेंट्स एंड स्पेसिंग ते वञो ऐं हिन जो अलाइनमेंट लेफ्ट जस्टिफाई रखो। हिन जो प्रीव्यू बंदि थो करियां, इहो चेंजिस खां पहिरीं जो आहे। हाणे प्रीव्यू खोलियां थो, इहो चेंजिस खां पोइ जो आहे। ओके था करियूं। एक्सरसाइज टाइम। हाणे जॾहिं तव्हां बॉडी टेक्स्ट पैराग्राफ स्टाइल ठाहिण सिखी विया आहियो हो त आउं चाहियां थो त तव्हां सभु ब्रोशर डाउनलोड करियो जेको मूं हिन एक्सरसाइज में पहिरीं डाउनलोड करण लाइ चयो हो। नया पैराग्राफ स्टाइल ठाहियो ऐं हुननि ते हिन पैराग्राफ ते टेस्ट कजो। मुख़्तलिफ़ फॉन्ट फैमिली इस्तेमालु कजो, फॉन्ट साइज़ ऐं फॉन्ट कलर वग़ैरह। जे तव्हांखे कुझु बि मुश्किल लॻे त इहो ट्यूटोरियल घड़ी घड़ी ॾिसिजो जेसि ताईं तव्हां पका न थी वञो। प्रैक्टिस करण सां माण्हू होशियार थींदा आहिनि। वरी बि को तव्हांखे सवाल हुजे कमेंट सेक्शन्स में ज़रूरु ॿुधाइजो। ख़ुलासो, अॼु जे सबक़ खां पोइ ही स्टाइल्स कीअं कमु ईंदा आहिनि इहो तव्हां सम्झी विया हूंदा। ऑफकोर्स जे तव्हांखे डिज़ाइन जे हवाले सां को बि सवाल हुजे या मदद खपे त मूंखे ईमेल बि करे सघो था jawad1988@gmail.com। तव्हां मूंखे इंस्टाग्राम ते बि मैसेज करे सघो था जवाद सुमरो स्टूडियोज़। मूंखे उमेद आहे त तव्हांखे बॉडी टेक्स्ट पैराग्राफ स्टाइल इस्तेमालु करणु अची विया हूंदा। मुंहिंजो अॻियो ट्यूटोरियल टेप्स जे बारे में आहे जेको मां जल्द नशर कंदसि। मूंखे सब्सक्राइब हींअर ई करियो। तव्हांजो प्यार ऐं सपोर्ट मूंखे इलाही कम थो अचे। हिन वीडियो खे लाइक कजो ऐं पंहिंजे दोस्तनि सां गॾु शेयर कजो। बेल आइकन खे ज़रूरु दॿाइजो त जीअं तव्हां मुंहिंजी का बि वीडियो मिस न करे सघो। मां तव्हां सां अॻिए ट्यूटोरियल में मिलंदसि। अल्लाह हाफ़िज़।